मोर दिल के रानी तहीं मोर परान ओ, मोर मया ले हवस तैं अनजान ओ। मोर दिल के रानी तहीं मोर परान वो, मोर मया ले हवस तैं अनजान वो। संगवारी हो, एक नवा एल्बम आए हे और वैसे छत्तीसगढ़ में बहुत सारा एल्बम आवत रहिथे, लेकिन ये एल्बम में का खास बात हे और ये एल्बम में कौन काम करे हे और ओकर जर्नी कैसे रहिस हवय, वो एल्बम के पहली का करत रहिस हे, ये चीज ला आज हमन अपन इंटरव्यू में जानबो। हमर साथ में एक ऐसे कलाकार हे, एक ऐसे मेहमान हे, जेकर बारे में हमन आज जाने के कोशिश करबो। और वैसे भी हमर चैनल के माध्यम से हर छोटे बड़े जो कलाकार होथे, ओला मौका देथन हमन हा कि ओ मन अपन बात ला रख पाए, अपन कलाकारी के बारे में बता सके, अपन जर्नी के बारे में बता सके। तो हमर साथ में एक ऐसे शख्सियत हे, जेकर हमन नाम आप ला अगर शॉर्टकट में अगर बताबो, त डीपी साहू जी हे। डीपी साहू जी के नाम से अभी ओकर चैनल हे और एक गाना आए हवय, जेकर बारे में चर्चा बहुत चलत हवय। गाना बहुत प्यारा हे, तो बिल्कुल अगर वो गाना ला अभी तक नहीं देखे, तो आप मन जो आई बटन आप ऊपर में देखत हो, जेमा नंबर छप गे हे, वहाँ जाके आप मन डायरेक्ट ओला टच करे के बाद में आप मन डायरेक्ट गाना में जा सकत हो। त हाँ, अब शुरू करथन हमर मेहमान के स्वागत के बेरा। नमस्कार, मोर नाम हे नरेश और जो मेहमान हे ओकर नाम हे डीपी साहू जी। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। सर, सबले पहली तो ये बताओ, जो एल्बम हे जी। एकर बारे में हमन सुने हन और संगवारी मन ला कही दे हन और डिस्क्रिप्शन बॉक्स में भी नंबर, लिंक दे दे हन। कैसे आप मन हा शुरुआत करे हो ये एक्टिंग के लाइन? पहला एल्बम करे हो कि एकर पहली आपके अउ एल्बम आ चुके हे या कोई फिल्म में काम कर चुके हो, ओकर बारे में थोड़ा से विस्तार से बताते। और ये जो शॉर्टकट में नाम हवय आपके डीपी साहू, एकर बारे में हमन बाद में जानबो, पर आप ला डीपी साहू के नाम से पहली जानबो, तो थोड़ा बताते हमन ला, संगवारी मन ला। अगर एक्टिंग के बात अगर देखा जाए सर, तो एक्टिंग मतलब अचानक यहाँ आके शुरुआत करे हूँ, ऐसी नहीं है। जी। बचपन से ही मतलब एक्टिंग के शौक रहे हे। जी। काबर कि मोर पिताजी हे खुद, ये जे देखा जाए, जी। तो गांव में जैसे कि नाटक नुक्कड़ होथे, लीला गम्मत, जी, जी। ओमा वो एक्टिंग करे, है ना, जैसे कंस बनना, नरसिंह भगवान बनना, जी। और मतलब तरह तरह के मतलब जो जी, जी। अपन लीला गम्मत में होथे, वो। मतलब पुराना जमाना में कहा जाए तो संगवारी हो, वो समय में ये मोबाइल वोबाइल ज्यादा नहीं रहिस हे। हाँ। है ना, टेलीविजन भी बहुत कम रहा है, तो जो मनोरंजन के एक माध्यम रहा है, वो हा लीला, नाटक, गम्मत, नाचा, ये सब चीज रहा है। तो वो चीज में आप मन पहले से, बचपना से देखत आत हो, एक पारिवारिक कहा जाए। और साथ ही साथ का है ना, रोल करे में भी मिला, जैसे कि बचपन वाला रोल करना है जी, जी। या परी बनाना है, तो पिताजी मन हमी मन ला छोटे छोटे रहन, तो उस समय हमी मन ला परी बना देवय। जी। जो शुरुआत में नाचने वाला जो होथे, छोटे छोटे मतलब पाँच छह जी के जो ग्रुप होथे, जी, जी। तो वो मतलब लड़की हमी मन ला बना दे। हाँ। कतेकन जो नाचा गम्मत हे, लीला हे, जो बतात हो, वोला कतेक बार आप मन हा एक्टिंग करे हो, कहाँ कहाँ, कतेक कतेक ओला अगर देखा जाए तो अगर जैसे कि मोर उम्र अगर 10-12 साल रहिस होही, जी। तो मतलब बहुत साल तक चले हे लगातार। मतलब ये मान के चलो कि अपन उम्र के साथ साथ ओमा रोल भी करत गे हन। जी, जी। मतलब एक बदलाव आते गिस हे कि अब ये हा थोड़ा सा ये रोल ला कर दी, तो एला दे दी, एला। ऐसे ओकर बाद वहां से निकले के बाद खुद के अपन दम से, मतलब अपन जी। 30-35 एक ग्रुप बना के अपन संगवारी मन ला, फिर झांकी पार्टी भी मतलब ये कर दें। जी, जी। हाँ, शुरुआत करें, जैसे कि अपन नवरात्रि के समय होथे या गणेश उत्सव के समय होथे, गणेश उत्सव। जी, दशहरा वशहरा में भी होथे। हाँ, तो वो चीज मतलब करत गए उम्र के साथ साथ। जी। स्कूल जब गए, जी। तो वहाँ जो आपके 15 अगस्त, 26 जनवरी में गाना लेना, डांस लेना, नाटक करना, तो इस टाइप के मतलब शुरुआती बचपना मतलब होवत गे हे। जी। और उम्र के साथ साथ फिर बदलाव आवत गे हे। आपके अगर गांव के बारे में हमन जानी, तो कौन गांव के रहवैया हो आप? कैसे पढ़ाई लिखाई रहिस हे? ये तो आपके जर्नी हो गई, जो एक्टिंग के क्षेत्र में जाना रहिस हे। जी, जी, जी। जी। अगर गांव देखा जाए तो मोर गांव मतलब बिलासपुर जिला के मस्तूरी क्षेत्र में, जी, जी। लोहरसी सोन के पास बोहारडी गांव है। जी, जी, जी। तो वहाँ से मैं बिलोंग करता हूँ, वहाँ के रहवैया हूँ मैं। जी। और ओकर बाद आपकी पढ़ाई लिखाई कैसे टाइप की? पढ़ाई लिखाई मतलब अपन गांव के ही स्कूल में होइस, लोहरसी स्कूल में होइस, ससहा स्कूल में होइस। जी। मतलब 12वीं पास हूँ मैं, हाँ। जी, जी। ओकर बाद आगे तो पढ़ाई नहीं करे हूँ। जी, जी। मतलब फर्स्ट ईयर के तैयारी रहिस हे, वही समय अचानक हाँ। परिवार में, घर में कुछ जी, जी। प्रॉब्लम के वजह से हाँ, हाँ। आगे के पढ़ाई रुक गे। एक और जिम्मेदारी आ गे। जिम्मेदारी आ गे, जिम्मेदारी आ गे। रोजी रोटी भी जरूरी है। हाँ। तो ओकर वजह से नहीं हो पाइस। ओकर बाद फिर आप ये जो बचपना तो करते रहे एक्टिंग आप, हाँ। फिर एती बर इंडस्ट्री में आना, रोल करना, फिर कैसे आप ला पहली मौका मिलिस, कैसे काकर से कांटेक्ट करे हो, ये थोड़ा हम जानना चाहबो। बहुत पहली मतलब ना, अगर देखा जाए तो अब कहे जाए एक प्रकार के जो कीड़ा होथे जी, जी, एक्टिंग के, हाँ, वो तो बचपन से ही रहिस हे, बचपन से। लेकिन मौका नहीं मिले रहिस हे। जी, जी। अभी 2016-17 में दबंग देहाती एक मूवी आए रहिस हे करण खान जी के। जी, जी, जी। वहाँ निजाम खान जी मतलब ऐसे गांव-गांव में जाके थिएटर लगावय, मेला मेला में। जी, जी। तो अपन भी वहीं से मतलब अपन टाकीज में जी। दबंग देहाती लगाए के नाम से गे रहिस हे, हाँ, हाँ। है ना। अब अचानक मुलाकात हो गे। हाँ। अचानक मुलाकात होए के बाद बोलथे कि मैं संपर्क करें। जी। तो यार बहुत जबरदस्त है आपके लुक, आप कर सकते हो। हाँ। तो फिर अपन दिलीप बैस के कोरियोग्राफी में, जी, जी। है ना, प्रियंका परमार एक्ट्रेस रहिस हे, जी। है ना, मोला तोर आदत हो गे। हाँ। ये मतलब गाना सॉन्ग करे रहेन। अच्छा, पहला एल्बम आप ला वो पहला समय एल्बम, मिलिस हाँ। के? जी, जी। ओकर बाद का है, मोला बहुत सारा ऑफर आइस। इमरान भाई जो है, इमरान खान, जी, जी। वो ह अपन ये करे रहिस हे, एडिटिंग करे रहिस हे। हाँ। वो मोला बोले भी रहिस हे कि भैया मैं आपके साथ कम से कम 10 से 15 गाना मैं करूँगा। हाँ। शर्त यह है कि आप मेरे को, मतलब मैं आपको पैसा नहीं दूंगा, आप, है ना? ले लेना बोले। नहीं, अब अच्छा, ना मैं लगाना आपको पड़ी। दूंगा, हाँ। ना आप मेरे से लेना। लेकिन अच्छा, मतलब एक काम हाँ। करना है, लेन देन बिल्कुल हाँ, नहीं रहे, शॉर्ट करना मूवी है। भी था, मतलब रहिस और हाँ। अपन एल्बम भी रहिस। जी, जी। लेकिन मोर कुछ प्रॉब्लम की वजह से, घर प्रॉब्लम, हाँ, अब नए नए शादी भी होइस उस समय तो जी, जी, जिम्मेदारी है एक ना, अलग तो बन जाथे, तो हाँ, है ना, कुछ हाँ। प्रॉब्लम होइस, एकर वजह से मतलब मैं मना कर दे हूँ। जी। लेकिन अब हाँ। मतलब पूरा दमखम, मतलब एक होना चाहिए ना कि एक्टर ला कैसे हाँ। इस टाइप का, मतलब पूरा तैयारी के साथ मतलब मार्केट में जी। आ गे हूँ और बहुत मतलब कुछ करना चाहता अब काम करना है, जितना जिम्मेदारी है, तेला थोड़ा कहीं ना कहीं सेटलमेंट कर हाँ, चुके हो आप। बिल्कुल। तो अब पूरा फोकस रही, पूरा समय भी आप मन दे पाहू बिल्कुल। कि है ना, जो भी एक्टिंग करना है, फिल्म बनाना हाँ। है, एल्बम बनाना है, तो सब चीज में आप पर्याप्त हाँ, मतलब वो बोलते हैं पर्याप्त ना कि समय देना। कमर कस के मैदान में उतर गए हो, ऐसे वाला बात है। अब मतलब कोई भी कसर ला नहीं छोड़ना है, जी, ऐसे जी, है। जी। तो ये पहला आपकी एल्बम है, डीपी साहू के नाम से जो चैनल है, हाँ, तो वो मतलब मोर चैनल के हाँ, पहला एल्बम है। जी, जी, पहला एल्बम है, आपके नाम से ही चैनल बनाया है। अच्छा भी करे आप मन कि अब काम करना है तो खुद के एक चैनल बना लो। बिल्कुल। आजकल तो आसान है कि चैनल बना लो और करो तो। तो अब एकर बाद लगातार हमन ये चैनल में एल्बम देखबो। हाँ, बिल्कुल। फिल्म विल्म के भी कोई, मतलब तैयारी फिल्म विल्म वगैरह के? हाँ, अभी का है ना, हाँ, मैं जमीनी स्तर से मतलब उठना चाहता हूँ। जी, जी। एक बेग ऐसे नहीं कि मैं आए जी। और बड़े बड़े वादा करके बड़े बड़े मतलब चीज करना है, ये करना है, वो करना है, जी, जी, जी। है ना, इस टाइप के दिमाग में नहीं है। जी, जी। छोटे छोटे चीज करके मतलब जी, जी। आगे बढ़ना है। हाँ। छोटे छोटे जिसके एल्बम है, जी। शॉर्ट मूवी है, जी। हाँ, आप मन मोला बताहव, हाँ जी। है ना, आप मन से बहुत कुछ सीखना है और सीखे मिलत है, जी, है ना, और दर्शक मन, ऑडियंस बोलही कि हाँ, ये हीरो के लायक है, अब हाँ। मतलब पर्दे को संभाल सकता है। जी, जी, जी। मतलब अगर ऐसे बोलत हे, ऐसे बोलत हे, हाँ। तब जाके मैं अपने आप ला प्रेजेंट करहूँ एक एज ए एक्टर के रूप में। जी, जी। बाकी तो एल्बम और शॉर्ट मूवी बहुत सारा देखने को मिलही। छोटे छोटे काम करते रही। जब तक दर्शक ही पसंद नहीं करही कोई ला, तो फिर ओकर लॉन्च होए के कोई महत्व नहीं है या मायने नहीं है। जी। तो आपकी भी जो सोच है वो बहुत काबिले तारीफ है कि दर्शक के जहाँ लगही कि डिमांड है कि एज अ मोला हीरो के रूप में देखना चाहत हे मन हा, ओकर मन के मया दुलार भरपूर मिलत हे, जी। तो ओकर बाद लॉन्च होना बहुत सही है। अभी छोटे छोटे काम करके एक दर्शक के बीच में अपन ओकर दिल में जगह बनाना, बिल्कुल। मतलब काम चलत हे। हाँ। जी। अच्छा, ये पहला गाना के बारे में हमन जानना चाहबो, दर्शक मन ला शुरुआत से ही हमन बोलेन कि गाना के बारे में बताबो करके, तो जी। गाना के बारे में थोड़ा जर्नी बताते, कैसे आप मन गाना करे हो, हीरोइन कौन है, है ना, तो सिंगर कौन है, एडिटिंग कहाँ से हो, ये थोड़ा सा बताते हो आप। एक बहुत पहले, मतलब बहुत पहले के, मतलब देखा जाए तो लॉकडाउन के बाद, है ना, मतलब 2021 में अपन एक मूवी करे रहेंव मैं, अजय सर रहिस हे, जी। मतलब ओमा कैमरा चलात रहिस हे, जी। है ना? जी। तो वही मुलाकात हो रहिस हे अजय सर से, अजय महंत। हाँ, अजय महंत। जी, जी, जी। जी। तो ओकर बाद मतलब एक कनेक्शन जुड़ गे। जी। मतलब यार, आप एक्टिंग करते हो, मैं ये करता हूँ। हाँ। तो मैं मतलब संपर्क करें कि सर, मैं भी कुछ करना चाहता हूँ। जी। तो बोलिस कि बिल्कुल, हाँ। अपन तो है ही। जी, जी। तो ये बीच में का है, अभी कुछ दिन पहले जी। ओकर स्टूडियो में बैठे रहेन। हाँ। तो राहुल भाई मतलब आइस, जी। राहुल उइके जो एमा के मतलब सिंगर हे ते ह, सिंगर हे ते ह, जी। बोलिस कि मोर पास एक बहुत बेहतरीन गाना है, जी। अगर करहा तो कहिके, मतलब अजय सर बोलिस। जी, जी। तो अजय सर बोलिस कि बिल्कुल यार, हाँ। है ना, अपन तो चाहते हैं। बिल्कुल, बिल्कुल। और ये डीपी साहू जी भी मतलब चाहत हे कि मतलब एक कुछ सॉन्ग करंव, गाना करंव, सॉन्ग मिलना चाहिए। तो कर सकथन। हाँ। तो डिस्कस करेन। हाँ। बोले कि मैं अब गायिका कौन रखा जाए? जी। है ना, तो अजय सर ही बोलिस कि एकर लिए ना चंपा निषाद बहुत जबरदस्त रही, जी। कर्मा सॉन्ग के लिए, हाँ। है ना, एकदम से कर्मा ऐसा नहीं है कह सकन, लेकिन कर्मा तो है। हाँ, मतलब कहीं ना कहीं टच ओमा दे टच है, कर्मा, हाँ। उसके टच है। जी। तो चंपा निषाद जी बेस्ट रही कह के बोलिस, फिर चंपा निषाद जी ला सेलेक्ट करिन, जी, जी। है ना। अच्छा, ये एखर तो होगे, कौन सिंगर है, का है, हाँ। किसे करके। तो शूटिंग आप मन, मतलब पहली अलग क्षेत्र में रहे हो, बहुत दिन समय भी छोड़ चुके रहे हो, हाँ। एक्टिंग के लिए। जी। ओकर बाद जब एल्बम में करना हो, हमन देखे हन एल्बम ला, तो संगवारी मन ला भी कहिबो कि जाके फिर से एक बार आप लोग बोलथंव कि जाके देखो जरूर आप मन ह। बिल्कुल। एक्टिंग करे बर कैसे आप मन थोड़ा सा वो अपन आप ला प्रिपेयर करे हो कि मोला ये गाना में करना है, तो कैसे ओकर लाइन याद करना है? हाँ। हीरोइन के साथ पहली बार जब ओखर से मुलाकात होही तो दूर दूर में शॉट में तो ठीक है, और शॉट ले लिस तो वो अपन बोल के, जब हीरो हीरोइन एक साथ होथे तो ओकर साथ में हाव भाव भी ले हाँ, प्रदर्शित करना है, फिर लिपसिंग भी याद करना है, बिल्कुल। है ना, प्रॉपर बोलना भी है। हाँ, हाँ, तो ये मन ला कैसे मैनेज करे आप मन, कैसे कुछ तकलीफ रहिस हे कि आप मन बढ़िया से कर ले हो? नहीं, तकलीफ वाली तो कोई बात नहीं रहिस हे, एकर नाम से नहीं रहिस हे कि बचपन से ही मैं वो लीला गम्मत, नाटक नुक्कड़ से जुड़े हुए रहेंव। जी, जी। और है ना, और जैसे जैसे उम्र के साथ साथ मतलब अपन काम भी करत गए हूँ। हाँ। और बीच में तो अभी ऐसे भी रहिस हे कि मैं अपन जो होथे ना ऑर्केस्ट्रा, हाँ, हाँ। अब जैसे गांव में कुछ कार्यक्रम होथे तो बराबर जैसे कि अपन रामायण भी होथे तो मैं अनाउंस के काम, जी, जी। है ना, गांव में कोई मतलब विधायक आगे, कोई ये आगे, तो मतलब इस टाइप के काम तो हमेशा चलेच हे। जी, जी, जी। है ना? मतलब तो ऑडियंस के बीच में ही रहे हैं, तो लजाए शरमाए वाली वही ऐसे कोई बात नहीं रहे है पहले से ही। और बचपन से ही तो बताया ना आप ला कि एक्टिंग के मतलब बहुत शौक रहिस हे और करते आए हैं, तो ऐसे कोई प्रॉब्लम नहीं गिस हे। गाना ला भी अगर बेहतर करना है तो याद तो करे पड़ही। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। है ना, लड़की भी मतलब यहाँ जो को-आर्टिस्ट है, जी। तनु प्रधान करके, जी, जी। वो बहुत ही सपोर्टिंग करे है, मतलब कमाल के एक्टिंग तो करे ही है, मतलब सपोर्टिंग बहुत जबरदस्त रहिस हे, मतलब जहाँ भी मतलब कुछ माइनर लगत रहिस हे मोर तरफ से, तो मतलब अपन आप अनुभव ला साझा कराए के। काबर कि मार्केट में वो पहले से है, जी, और बहुत सारा मतलब मूवी भी वो भी चर्चित नाम है, और हमन एल्बम भी देखे ना, हमन ला भी बड़े कलाकार है, बड़े कलाकार में भी ये होथे तनु प्रधान के। जी, जी। हमन एल्बम देखे हन, हमन ला भी बहुत अच्छा लगिस हे, तो आप मन भी जाके जरूर देखू। और अभी एकर बाद आपके चैनल में अउ कोई गाना की तैयारी चलत हे, कब तक आ सकत हे? अभी तो जैसे कि हर वीक में एक गाना आप ला देखे मिलही। जी। अब जैसे कि फरवरी के फर्स्ट वीक में ही एक गाना और डल जाही। जी। है ना, मतलब कंटेंट जारी रही। जी, जी। मतलब महीना में कम से कम तीन गाना तो आप ला जरूर देखे मिलही। देखे बर मिलही। है ना? तो बिल्कुल आप मन बर मनोरंजन बर सुग्घर सुग्घर गाना आवत रही। चैनल ला भी सब्सक्राइब कर ले रहिहो, डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर लिंक ला मैं दे दे हूँ। साथ ही साथ आई बटन में भी दे सकत हो, नहीं तो फिर नाम ला मैं आप नीचे फ्लैश होत होही, ओमा भी आप मन चैनल के नाम पढ़ सकत हो। और गाना आप मन जो लाने वाला हो, हाँ। वो कैसे टाइप के लाहू, सिचुएशन या ट्रेंडिंग ला लेके कैसे टाइप के गाना रही ओमन में, गाना अगर सोचे हो एक विचार अगर हाँ, हाँ, तो। मतलब का है ना, अभी देखा जाए तो जो ट्रेंड चलत हे, जी। है ना, जी। मतलब दर्शक ला पसंद आना चाहिए। जी। ऐसा नहीं मतलब किसी भी प्रकार के वहाँ फुहड़ता नहीं, है ना, मतलब एक ट्रेंड ला ट्रेंड ला लेके पकड़ के चलना है, साथ साथ अपन सांस्कृतिक, हाँ, संस्कृति ला देख के और दर्शक के जो ओला जो सिचुएशन में चाहिए, हाँ। वो टाइप के बिल्कुल, लाना है। जी। तो संगवारी हो, ये इंटरव्यू आप मन ला कैसे लगे, जरूर कमेंट करके बताओ। हमारे साथ में डीपी साहू जी है और एकर फुल फॉर्म आप मन बता देते, फुल नाम। हाँ। मोर पूरा मतलब नाम है द्वारिका प्रसाद साहू। जी। है ना, अब वो तो दोस्त यार मन बचपन से ही डीपी डीपी करके नाम ला मतलब ऐसे ही मतलब ये कर दिस और आगे चल के भी मतलब अब ऐसे ही मतलब वही नाम से अब चलही भी कहाथे और वही नाम से चैनल भी है। हाँ। तब संगवारी हो, ये इंटरव्यू जरूर आप मन बताओ कैसे लगे, साथ ही साथ कमेंट करके बताओ। और अभी तक आप मन अगर नहीं देखे हो गाना ला तो जाके जरूर देखो, सर्च करो डीपी साहू के नाम से, डीपी आगे डीपी आर्ट एंड एंटरटेनमेंट। हाँ, आर्ट एंटरटेनमेंट। भुलाए के कोई बात नहीं है संगवारी हो, मैं नीचे जो फ्लैश होत होही ना, मैं चैनल के नाम प्लस चैनल के जो स्क्रीनशॉट है, ओला भी दे दूँ और ओकर लिंक ला तो बिल्कुल आप मन ला डिस्क्रिप्शन बॉक्स में जरूर मिलही। और आज के लिए बस अतने ही। बहुत बहुत धन्यवाद अतका दूर ले देखे बर। मैं नरेश आप मन के बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। कैमरामैन राहुल हे मोर साथ और द्वारिका प्रसाद साहू जी हवय, आप मन के बीच में रहिसे, अपन बारे में गोठ बात करिसे। और आगे चल के हमन अउ बहुत सारा सुग्घर सुग्घर जो भी अपन काम के चीज ला लेके आही, तेन ला हमर चैनल के माध्यम से, हमर सोशल मीडिया के माध्यम से आप तक लेके आते रहिबो। आज के लिए अतने ही, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, बहुत बहुत धन्यवाद। Thank you sir.